औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम वलो अन्नहुम इज़्ज़लमू अनफुसहुम जाऊका फस्तगफ़रुल्लाह वस्तगफ़र लहुमुर रसूल लवजदुल्लाह तव्वाबर रहीमा। तर्जुमो ऐं जेकॾहिं उहे पंहिंजे पाण ते ज़ुल्म कनि त ऐं महबूब तुंहिंजी दरगाह में हाज़िर थियनि, पोइ अल्लाह खां माफ़ी घुरनि ऐं रसूल उन्हनि जी शफ़ाअत फ़रमाए त ज़रूरु अल्लाह खे घणो तौबह क़बूल कंदड़ महिरबान लहंदा। हिन मां मालूम थियो त बारगाह इलाही में रिसालत माब जन जो वसीलो ऐं संदन शफ़ाअत कम जी पूराईअ जो ज़रियो आहे। सैयद आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वफ़ात शरीफ़ खां पोइ उते हिकु एराबी रोज़े उक़दस ते हाज़िर थियो ऐं रोज़े शरीफ़ जी मिटी मुबारक मथे में विधाई ऐं अर्ज़ु करणु लॻो, या रसूल अल्लाह, जेको तव्हां फ़रमायो असां ॿुधो ऐं जेको तव्हां ते नाज़िल थियो उन में हीअ आयत बि आहे, वलो अन्नहुम इज़्ज़लमू, मां बेशक पंहिंजी जान ते ज़ुल्म कयो आहे ऐं मां तव्हांजे हुज़ूर में अल्लाह खां बख़्शिश घुरण लाइ हाज़िर थियो आहियां त मुंहिंजे रब खां मुंहिंजे गुनाहनि जी बख़्शिश करायो। उन ते क़ब्र शरीफ़ मां आवाज़ु आयो, तुंहिंजी बख़्शिश कई वई। हिन मां चंद मसइला मालूम थिया। अल्लाह ताला जी बारगाह में हाजत रवाईअ जे अर्ज़ लाइ उन जे मक़बूल बाननि जो वसीलो बनाइणु कामयाबी जो ज़रियो आहे। क़ब्र ते हाजत जे लाइ वञण बि जाऊक में दाख़िल ऐं ख़ैरुल क़ुरून जो मामूल आहे। वफ़ात खां पोइ अल्लाह जे मक़बूल बाननि खे या सां सॾु करणु जाइज़ आहे ऐं क़ब्र अल्लाह जे कामिल वलियनि बंदनि जी क़ब्र मां उन्हनि जी दुआ सां माण्हुनि जा जाइज़ मसइला हल थियनि था। दुरूद शरीफ़ पढ़ो। हिते मतां कंहिंखे ज़हन में सवाल उभिरे त अगरि माफ़ी लाइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दर ते वञणु लाज़िम आहे त पोइ हज़ारे माण्हू मदीने नथा पहुची सघनि, लखे माण्हू मदीने नथा पहुची सघनि, उन्हनि जी माफ़ी कीअं थींदी? हक़ीक़त हीअ आहे त जाऊक जो मफ़हूम तमामु वसी आहे। हाज़िर थियणु रुॻो जिस्म सां न हूंदो आहे, पर दिलि ऐं रूह सां रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾांहुं मुतवजो थियणु बि हाज़िरी वांगुरु आहे। निमाज़ में ॾिसो, काबे ॾांहुं मुंहुं करणु शर्त आहे, भले निमाज़ी हज़ारे मील परे हुजे, पर काबे जी तरफ़ मुंहुं कयई त निमाज़ थी वेंदी, बिल्कुलु थी वेंदी। ऐं अहिड़ी तरह गुनाहगार बानो मदीने पहुची न सघियो, पर किथे बि हूंदो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾांहुं मुतवजो थियो ऐं रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सिफ़ारिशी बनायाई त बि उन जी मग़फ़िरत थी वेंदी ऐं उम्मती जो हाल महबूब अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां पोशीदा नथो रहे।